संगवारी हो, बटकर छीले वाला सीन चलत हे दे, ये दे बटकर हे, बउटरा, बउटरा कथे एला। अउ साथ में एकर खवाई भी चलत हे दे। बने मिठावत हे एकदम। मैं पूरा छील छील के रखे हंव, देखो। संगवारी मन ला जय जोहार। त आज हमर एडीएम शो कॉमेडी वीडियो के शूट होना हे, तेकर लिए मैं अभी जात हंव आनंद के यहाँ। ओकर बाद हमन लोकेशन म जाबो पूरा टीम के साथ म, और फिर वहाँ पे अपन गेटअप वगैरह मैं अपन पूरा रख ले हंव, ड्रेसअप वगैरह ला। यहाँ पे दिखत होय रेड कलर टाइप के, ये कार के पीछे म हवय। तो फिर वहाँ पे ड्रेसअप वगैरह चेंज कर लेबो, फिर हमर शूट वगैरह स्टार्ट हो जाहे। तो चलत हंव मैं अभी आनंद के यहाँ, फिर आप मन ला अपडेट करत हंव। त संगवारी मन, आज मौसम के हाल चाल आनंद भाई बताए कि सुबह कतेक ठंड रहिस हवय। तो आज के मुख्य समाचारों में मौसम का हाल कुछ इस तरह का है कि आसमान तो साफ है, लेकिन थोड़ा थोड़ा ठंडी लग रहा है। अच्छा। त संगवारी हो, आज के वीडियो ह वैलेंटाइन के ऊपर में हवय अउ थोड़ा अलग टाइप के वीडियो हवय। खाली वैलेंटाइन अउ प्यार मोहब्बत नहीं, एमा कुछ अलग देखे ल मिलही, कुछ अलग सीखे ल मिलही। वीडियो ल देख के जरूर बताहा मोला। और मैं ये जो मजा है, हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं। त संगवारी मन, अभी हमन लोकेशन म पहुंच गए हन और आनंद भाई ह बाकी साथी मन ला स्क्रिप्ट बतात हवय, सबके डायलॉग के बारे में बतात हवय। और यहाँ पर अमन भाई, वासु भाई, कैमरा सेटअप। त संगवारी मन, अभी मैं अपन गेटअप म तो आ गए हंव, अउ आनंद भाई ह अपन शर्ट चेंज करत हवय, और एती बर बाकी आर्टिस्ट हमर साथी मन बैठे हवय। जय जोहार संगवारी मन। श्रुति। संजना। संजना। भुला जाता। अउ श्रुति नाम ना? हाँ। ज्योति की श्रुति? श्रुति, श्रुति। श्रुति नाम, हाँ। तो सब बढ़िया श्रुति? सब बढ़िया? त संगवारी मन, सबके आज रोल हवय और सब अपन स्क्रिप्ट देखत हे मोबाइल म, का का डायलॉग बोलना हे। तो महू अपन डायलॉग ला देख लेथंव। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी। आप मन ला पता है संगवारी मन, ए मेर एक लिफ्ट के बटन लगे हे। बतावा वासु भाई, कति लगे हे? अब यहाँ पर एक बटन दबाए बर, जैसे ही एक बटन ला दबाहा, तो पहला वाले रूम में पहुंच जाहा, 3 नंबर के दबाहा, तीसरा नंबर के रूम में, और रूम ये पहला है शायद। क्यों रे? तो दूसरा, तो तीसरा। कैसा लगा मेरा मजाक? नहीं दिखा ना। घरे बस में देखो, फिर रोटी नहीं अंदर ही। अंदर दिखते नहीं है ना। हाँ, अंधेरा दिख पूरा। त संगवारी मन, हमन बहुत सारा बटकर छील डरेन। अभी ये नोनी मन आए हवय बटकर छीले। त खाए आए हवय मन। हमी मन बस छीलत हन दुए झिन। तो रहन दो फिर। यही संस्कार दिए हे तुम्हर माँ बाप मन। तोर भाई हा, सुन, तोर भाई हा मोला राह चलते हुए गुलाब के फूल देके प्रपोज मारत रहे। यही संस्कार दिए हे तुम्हर माँ बाप मन। यही संस्कार दिए हे का? वाह दीदी। नहीं, नहीं। दीदी, वाह दीदी। अपन औकात में रही। रही नहीं, अपन औकात में रही। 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 रेडी? एक्शन। तोर वजह से वो लड़की कतना कुछ सुना के चल दिस। यही सब घटिया काम करके हमन छोड़ सब क्या देखना पड़ रहा है? तो पूरा मोर ऊपर फ्लैश मारा था तुमन। ध्यान हो गया। रेडी? एक्शन। हाँ, तो ऐसा है। एक कट। एकदम ऐसे है ना, पहले सुन लेना बात नहीं, ऐसे कहा, ऐसे कहा। हाँ, बने अइसने मन लगा के बुता कर। त संगवारी मन, ये लोकेशन के शूट हो गे और धूप बहुत ज़्यादा लगत हे हमन ला तो, लेकिन इमन ला बस नहीं लागत हे। जब से आए तब से धूपे में बैठे हैं। नहीं लगत धूप? लगत हे। तो कैसे धूप में बैठे हैं? देखा आपने लापरवाही का नतीजा। आनंद, कौन सा गाड़ी वो हा? AK-47। AK-47। त संगवारी मन, शूटिंग के हाफ टाइम, अभी लंच चलत हे। खाने वालों, इधर हाथ दिखावा। खाए में इतना बिजी है कि ये तो पता ही नहीं कि कैमरा चालू है। एकदम जरत भुंजत ले मार रिफ्लेक्टर ला। Ready, action. तैं वो बेचारा के ओकर बड़े भाई के सामने कितना बेइज्जती कर दे हे। का वो सड़क छाप टूरा हे? दम कर बे। वाह दीदी। का सड़क छाप टूरा? आय हाय, कहीं। क्लोजअप ओकर ले ले। एक झन के क्लोजअप। एला कहिथे सड़क छाप अउ छिलटहा। कैसे रे, अब इशारा करके बुलाबे? इशारा करके नहीं बुलाऊं तो का फटाका फोड़ के बुलाऊं? कि आज वैलेंटाइन डे है। नहीं। क्या तू जानते हो आज वैलेंटाइन डे ना है? नहीं। चल झूठा नहीं, तोला सब पता है। काम के बाद बोल ना तो मैं जावत हूँ। रुक, रुक, रुक। ठीक है। रुक, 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 रुक। दरअसल ना, आई तेरे से भक्कम मया करी। अच्छा। हाँ, कह दे। हाँ, हाँ, यहाँ पे दे। ठीक है, यही जा। मतलब सुंदरता का होथे? का सुंदर मन के चार ठो आँखी होथे? नहीं। का सुंदर मन के दू ठो नाक होथे? नहीं। कट। चल। रेडी? एक्शन। ओकरो दू ठो आँखी, ओकरो दू ठो आँखी, एक ठो नाक अउ एक ठो मुंह होथे। वो तो मोरो हे, त का दिक्कत हे? वाह, क्या एक्टिंग कर रहा है। ये दे, दे, आनंद फल्ली बेचे आए हे, ये टूरा फल्ली चोराथे। सब लोग ना थोड़ा ऊपर में रखना है, अभी शूट नहीं लिया। हाँ, हाँ, हाँ। अमन, तोर हाइट इसने हे। कि नीचे में कुछ ऐड करे हे। ये पकड़। ठीक है, जवाब कल दे देबे, ओमा का हे? मैं कल फेर आहूँ, जब तोर गुस्सा शांत हो जाही, तब जब फनफनही। नॉर्मल हो गया गुस्से में, हाँ। Camera setup. और एती बर अगला सीन के लिए मेकअप के तैयारी चलत हे और ड्रेसअप वगैरह के सब रेडी करत हे। आनंद कहाँ चल दिस? सही में फल्ली बेचे चल दिस का? अच्छा, वो भी हवय। ले फल्ली ले आ, ताजा ताजा कच्चा फल्ली ले आ, ले फल्ली ले आ। अरे यार, वन देख, हमारी से ना मैं प्लान कर दूँ। तोला मोर ऊपर भरोसा नहीं है का? नहीं है। कट। ठीक है, आ जा। बढ़िया गया, चाय पीते। जा, बोला, बुला। शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना। भारी लपरहा। लपरहा। कट, फिर से। लपरहा। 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 हाँ। लपरहा। एक्शन। लपरहा तो नहीं है, लेकिन तकलीफ तो मार लेता हूँ। ले, अल्ली ले, या। नहीं, सेटिंग खराब है। अभी भी वो हो रहा है। आँख में कुछ पड़ गए रहिस का? आप मार दिए। पूछ सकत ह, सब बता देहूँ। थाना मुंगेली मोर, जिला बिलासपुर, अचानकपुर मोर गाँव, बीच चौराहा पीपल के छइहां, संतू मोर नाम। हमारे यहाँ ऐसा ही होता है। वो वाला सैंडल पहिन के चढ़ना रहिस ना, जेमा स्प्रिंग लगे रहिथे, झंग झंग। का वजह? ओहर मोला एकर सेती देखथे, काबर कि मैं हबी सुंदर। अउ जोन भी मोला देखथे, मोर से प्यार करे लग जाथे। मैं इतनी सुंदर हूँ, क्या करूँ? हाँ, ओके, देख, ले तो। हाँ, तो छोड़ सकते। बैठे रहिबे का? हाँ, फुट एंगल से लेबे, ठीक है? भगवान दिख रही है। रोज ही। वे हरे माड़ी प्रपोज आसन। चुप, चुप। का होगे? साइकिल के चेन निकल गे का? लग गे, लग गे, चेन लग गे। त संगवारी मन, आज के शूटिंग के पैकअप होथे। भारी टाइम हो गए। भारी टाइम हो गए। बाहर में रात हो गए हे। बाहर में रात हो गए भाई, दिखा दे बाहर। बाहर, ये देखा बाहर ला, पूरा अंधेरा हो गए हे। ये हमर चाइल्ड आर्टिस्ट। एतिया। ये हमर चाइल्ड आर्टिस्ट शिबू। ये पकड़े। मोड़े के टेक्निक बतात हवे। ऐसे, ऐसे, ऐसे रखे। लॉजिक। नहीं बनी। फिर से देख ले एक बार। ये ऐसे दोनों साइड में पकड़े, अरे ऐसे अपोजिट में घुमाए। एक बार और प्रैक्टिस कर। अपोजिट, अपोजिट, ऐसे कर, ऐसे। ऐसे मुटके, हाँ, मुटके, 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 मुटके। बहुत बढ़िया, हो गए, सीख गए। रेडी? रील्स की तैयारी। एक्शन। तुम्हारी गर्लफ्रेंड है? ये पूछो कितनी है? कितनी है? एक भी नहीं। ठीक है। फल्ली।